ले माँ, कड़ गी ना बुहारी, ले मैं रोटी पो लूं। ए आरजू। हाँ। बेबे, या बुहारी तो काढ्या कर तू, अर यो चून अर ये रोटी, ये बैठी बैठी कर ल्यूंगी मैं। माँ, झाड़ू काढण लाग जाऊं, पोछा मारण लाग जाऊं, दोनों बाळक मेरा गैल गैल रहवैं हैं, कोई सा गैला तो कोन छोड़ै। अर उरै नू बैठ के रोटी पो ल्यूं तो धोरे की धोरे बैठे रहैं। बे, मेरे पै भी कोडा मूंधा कोन्या होया जाता। अर या बुहारी काढणी तो कती ए बस की कोन्या, मैं तो न्यू लाग रही थी, मखा ले कर ल्यूं आड़े सीख के। अर देखी कितना बड्डा तो बगड़ सै भरण, कितना बड्डा बारणा है, मेरी तो कती हत्या हो जा। जिब तो कहा कर घर छोटा सा होणा चाहिए। घर भी छोटा होणा चाहिए, अर घर में जितने भी बेटे हो ना, वे ब्याह देणे चाहिए टाइम तै। इब के माँ तू देवर का के बड़ पीपल उगाओगी, हो तो रह्या ब्याहण जोगा, ब्याह क्यां तै ना देंदी? इसके लिए आऊं आरजू, कोई ब्याह करवावेगा जिब ना, तेरे भामा मन्नै बूझी ना है। मन्नै हजार बै कोशिश कर ली, मखा भाई ब्याह करवा ले, ब्याह करवा ले। माँ, नू तो पार पड़ै कोन्या यार, बहू तो ल्याणी पड़ेगी। हाँ, तो बेटे तो न्यू जामे थे, पर के करूं, बेटे काम के ना लिकड़े जब। किसकै बहू ल्याओ हो? अरे। संदीप कै। मैं सोचा मेरै ल्याओ किते दूसरी। मन्नै भी न्यू सोची थी, मखा कदे अपणी कहंता हो। ए माँ, उसका ब्याह तो हो जा, पर तैं कोनी करण दे। देख लिया बण। सही कह है माँ। सच्चाई सै माँ। थमने वे सर पे इतने टेक राखे हैं, वो थारी बात ए कोनी मानते। अर मैं किमे कह दूं तो फुंगर जा जिद्दे। जितने भी रिश्ते ले आए सां, वो एक बार नाटेगा, तैं तीन बार नाटेगी। ना भाई, मेरा बेटा नाटै है, टाल तो के करूं? न्यू बता, जबरदस्ती ले आया करै के बहू? बड़ो ना, अक बेटा खराब माटी हो रही, तेरी भाभी बेकार सै, नू कह दियो, मेरा के घुत्ता पाटा है। हाँ। कह दियो दो एक बार अक मैं बेकार सूं, गंदी हूँ। मैं तो को कहूँ ना, झूठ को बोलूँ ना, बेकार नै बेकार कह्या करै, न्यू अच्छी भली बहू नै थोड़ी ना बेकार कह्या करै। तड़के ये लोग गाल में न्यू कहण लाग जांगे, अक ऊँ तो इसकी बड़ाई करती हांडी जा अर ऊँ इसनै पाछे तै बेकार बेकार है। मैं तो ऊँ मना ल्यूंगी किसे तरियां, ये काम ना करवाइयो मेरे हाँ, तो मना लियो आप। पर रही बात बुहारी की, ले ना आंदी तो मैं ही कर ल्यूंगी। हाँ, करनी पड़ेगी बेबे, मेरे तो कोन चलै। पहले तो लाकड़ी ल्या दे माँ। लाकड़ी तो ल्या दे बेबे। बना दी, हम खा लेंगे, जावां फिर। ले या झाड़ू सरका दूं बस थोड़ी सी आगे ना, फिर ले आऊं। इतना माड़ा खड़े रवां तू। अच्छा माँ, ले मैं। तू कती जमा सब क्यांए छोड़ रह्या है। मन्नै दुखी कर दे। हाँ, के बता, चार लाकड़ी काटती आणा तेरा जोर पड़ा है। ये तो चोखा खेत में तै काट के ना ल्याणी, मैं काट द्यूं हूँ। प्रदीप की वाली बन जाई मेरे में, ठीक सै? सब लोग कहण लाग गए, ला रहा लुगाई का काम करण लाग गया, लाकड़ी तोड़ तोड़ दे है। तेरा बाबू मेरा आगे ना इतना काम करया करता, अर कद्दे किस्से की नहीं मानी उस बंदे नै। बाबू का टाइम और था, हमारा टाइम और आ रहा है। क्यों? थारा जान जण लाग रही है। चल जा, लाकड़ी लिया। बता, वो थराम है, वो बिराणी जाई, वा किसे की बेटी कोन्या। हरामजादा कुत्ता न्यू कह बोल्या, सब न्यू कहण लाग जा हैं। ना, यो छोरा भी मेरा बड़बोला ए लिकड़्या। ए बेबे। हाय सुनीता। हाँ। आजकल जमा ठाली ठाली सी रहवां। हाँ, कोई मुर्गा ना फंस रहा इसी का, है ना? वाए तो मैं कहूँ हूँ। हटिए मन्ना। गाड़ी आला नहीं देखा। क्यों, तेरा ए रोड है। ये तो पागल समझ रहा हमनै कती, है ना? कती पागल ला रहा है। के बात, चलानी कोनी आंदी के? रोड तो बतेरा खाली पड़ा है, ले जा उड़ै का, ऊपर चढ़ाओगा गाड़ी म्हारै। तो चलानी आवै है, पर तम मरया पाछै ना लाख रुपये की हो जाएगी, दोनों की दोनों। अरे के बात, थमनै जगह ए कोनी के, नीना चाल पड़ो, रोड के बीच में चालण लाग रे। गाड़ी ल्याण ल्याण का शौक था, चलानी भी आवे है, तने नू दिखे है। दो खूबसूरत छोरी जाण लाग रही ही, तो गाड़ी ने साइड में आके निकाल ले, पर ना, हॉर्न पे हॉर्न, हॉर्न पे हॉर्न, पागल हो रहा है। गूंगा भी हो गया के? बस इब, चाल ना, क्यों मुंह लागण लाग रही है? के बस, इब ताणी तो इतना आंगा लगा रहा था, इब देख, कती चुप हो गया। ले जा इसने। अर ना चलानी आऊं तो घर ने रखा करे। इब कोना इस पर जवाब, आ जा। ए माँ, तू भी हट ले, नहीं तेरे भी टक्कर मार देगा, ऐसा पागल है यो। अच्छा। हाँ। तू कती अगला का सर पर चढ़ गई, इतनी थोड़ी न बोल्या करे। तू समझी कोनी मेरी बात ने। दिख्या कोनी कुकर स्माइल करण लाग रहा था, थोड़ी देर और बात करनी थी बस। कती फिर दोबारा ले चलूं तने, तसल्ली ते बैठ के ना आराम ते फिर बात कर लिए। ना ना, एक बार में बात करोड़ी सही कोन्या, दो चार बार आगे पीछे हांडण दे, फिर बात करांगे। तेरी कौन सी जान पिछाण थोड़ी ना है, अकाड़ा ही मिलेगा अगला। अरे वो मेंटल है, जान पिछाण तो बन जागी। तो बात तो होण दे, मैं नू चाहूँ कि वो अपना पिछाण ले। और जिस हिसाब ते देखा था ना मेरे कानी, आ लेगा। ए, फिदा होगा छोरा तेरे ऊपर, है ना? और लागत रुपया वाला था, गाड़ी ले रहा है, है ना? या भी कोई कहण की बात सै। बाकी या तो कने जाया बेरा लागा कितने के रुपये है। एक दो बार रोड के बीच में फिर चालना पड़ेगा, है ना? कई कई फुकरापंती में मांग के भी लियावे हैं, पहले जांच पड़ताल करनी पड़ेगी। तो यही तो बात समझाऊं तने। सारांश, सारांश, सारांश। माँ, माँ ए। हाँ रे। माँ, यो के कर रखा है? अरे के कर रखा है? डर गया के? कालजा पाड़ गई कि माँ, मैं मखा बेरा ना कौन सर के लगा रखा है? के है यो? तैयारी करूँ सूं ब्याह की, मेरे की नहीं, तेरे की। छोटी बहू आओगी तो उसने नू लागना चाहिए अक हाँ, सासू भी कोई चीज है। और बात सुन, ये मम्मी वामी ना कुहाइए, न्यू कुहाइए मॉम। जो बोला जो मुंह साफ रहे, मॉम। माँ, तू ऊई ना घणी सुथरी सै, अर माँ का के भुंडा हो सै। अर ये मोम माम तो शहरां में होया करे, माँ तो माँ ही हो सै, माँ में तो मुंह साफ रहे। अरे तै किसने सिखा दी तेरे तै ये? भाभी कित सै रे? लिपे बैठी है। ओ तेरी का। अरे उसने देख के तो लीप लिया, मेरे भी उचंग उठगी। मखा या करे सै, तो तेरा मुंह के घणा भुंडा सै, तू भी कर ले। अच्छा माँ, फिर अच्छा, तो तैयारी चल रही थारी। तैयारी है, और परसों देखणिये आऊंगे। अरे तेरे पाछे सुनूंगी, ए मुंह धो आऊं। माँ, ये मुंह धोण आली बात सै, जिस खातर तू तैयारी करण लाग रही, उसे बात पे किम बात करनी है? हाँ, और तो मेरी सुननी ना सुननी, बेरा ना के हो रहा थारा। तो बता दे बे। बता या दी माँ, जो रिश्ता आले उन नाट जा। क्यों? क्योंकि क्या होती? क्योंकि मैं ब्याह करूंगा, मेरी पसंद तै करूंगा, बस सीधी बात या है। और मैं नू ये रिश्ते कोई देखण आओ, आपां देखण जाओ, मन्ने ये पसंद कोनी। मैं अपनी पसंद तै ब्याह करूंगा। तो बस। मेरी बात बता, तन्ने या बात पहले क्यों ना बताई भाई? तन्ने उड़ै फोन करवा दिया मेरे धोरै। एक बात बता। हैं, इब नाटती अच्छी लागूंगी? माँ, मैं जिब्बे तो कहण लाग रहा हूँ कि वे आड़ै आओगे, मन्ने देख के जा आम बकरे, और फिर मैं थारे तै नाटूं कि मैं यो ब्याह कोन करूँ, मैं मेरी मनपसंद तै करूँगा, तो फिर के रह जाएगी? तो इससे बढ़िया मन्ने पहले नाट गया। अरे बेटा, मन्ने तो इतनी खुशी भतेरी। चलो तन्ने ब्याह की हाँ तो भरी, कोई बात कोनी, उनने तो मैं किमे कह सुन कर नाट जाएंगी, पर तेरे मुंह तै न्यू सुनना अच्छा लग गया अक मैं ब्याह करूंगा और अपनी मर्जी तै करूंगा। भाई, ब्याह चाहे मर्जी तै हो जा और चाहे माँ की पसंद तै हो जा, मन्ने तो बहू चाहिए, बस सीधी बात सै। आ जाएगी तो माँ बहू। और मेरी आरजू ने चाहिए दुरानी, बराबर में काम करण आली। दुरानी नहीं, छोटी बहन, एक फ्रेंड। भाई, वो तो बाद में आया पाछे बेरा पटेगा, उसका किसा सुभाव है, म्हारी का किसा सुभाव है। सुभाव जो तेरा बेटा पसंद करेगा तो बढ़िया है पाओ। अरे ठीक सै, धो ल्यूं? हाँ, धो ल्यूं। कर दिया तन्ने कैंसिल मेरा प्रोग्राम। मन्ने के बेरा तू नाटेगा ना, मैं क्यां ने लाऊं है? ये आधा घंटा हो गया मन्ने। भाभी का मुंह धुवा दियो, तैयारी करे बैठी होगी। बहू है वा तो। हाय तमन्ना। हाँ? एक बात बता मन्ने, आपां उससे मिल तो आए, इब दोबारा मुलाकात क्यूकर करांगे? आपां ने कौन सा उसका ठिकाना का थोड़ी बेरा है। पहली बार तन्ने दिमाग आली बात करी है। अर रही दूसरी बात मिलण की, तो मन्ने मिलना है, तन्ने नहीं, तू अपना टोह दूसरा। बेबे, तू चिंता ना करे, मन्ने कोनी मिलना, बस तेरा साथ दे सकूं हूँ, तेरे गैल तो चाले पड़ूं हूँ, पर बता ना, इब काम की बात तो कर दी, क्यूकर मिलेगी? इब उसने कौन सा अपना घर का बेरा है, अक आपां ने उसका एड्रेस का बेरा है। तो नजरां का जादू चलाया है ना मन्ने, वो उसे जगह पै आवैगा दोबारा। अपने के जोर पड़े है, अभी भी पूछ लेंगे। आपां ने भी पार्क जिंदाबाद है फिर। ठीक है, 2-3 दिन उड़ै चक्कर काट लेंगे आपां ने, के है। इसी जगह पे मिला करे, स्कूल, कॉलेज, पार्क या फिर अड्डा। वो तो तन्ने देख के पागल हो रहा था वो, है ना, बोलना ही भूल गया था। बस ये जल्दी से दोबारा फेट ले, फिर समझ में आओगी चीज के है के ना। आगे के करना है, हैं? काम कर ले तू, मेरे बस की बात ना है। खा लिया है मुर्गा। के बात है? पिछाणन तै भी रह गए के? अपनी जान पिछाण कब हुई? मतलब एक बार गलती तै टकरा गया तो जान पिछाण होगी? वो टकराना है मन्ने सेध रहा है। मैं कई कई दिनां तै रोज उस रोड पे, रोज इस पार्क में आण लाग रहा हूँ। अर मन्नै आप मिले कोनी, आज मिले हो, पर मन्नै आप तै बात करनी थी, कर सकूं? ना, के लागूं मैं तेरी, जो बात करनी है? आपकी बात तो ठीक है कि आप मेरी के लागो हो या के रिश्ता है, पर मेरे दिल तै पूछो, जिस दिन तै आप मिले हो, दिन का चैन, रातां की नींद गायब हो रही है। अर इतने दिन तै बेचैन हांडूं हूँ, बस आप तै मिलण तै ही, आप तै दो बात करण तै ही, आप तै कुछ पूछण तै ही। मन्ने तो उस दिन गुस्सा में कही थी कि तू पागल है, पर इब बेरा लाग गया, तू तो सच में पागल है। हाँ, था तो कोनी पागल, पर जिस दिन तै आप देखे हो, पागलपंती का भूत सवार हो गया मेरे ऊपर। अर भूत सवार तो प्यार का हो गया। मैं आपने पसंद करूँ हूँ और उसे दिन तै दिल दे दिया था आप तै। आगे आपकी मर्जी है। मेरी मर्जी तो टाइम बतावैगा, बाकी मैं छोरां के घणा सा मुंह ना लाग्या करूँ। जिब आप पसंद आए हो। हाँ तो मन्ने ट्रस्ट कोन्या छोरां पे, बहुत जल्दी धोखा दे जा हैं। एक बार मेरे पे और विश्वास खास कर उन लड़कियां ने तो बहुत जल्दी धोखा दे जा हैं, जिनका आगे पीछे कोई कोनी होंदा। किसी बात करण लाग रहे हो, एक बार विश्वास करके तो देखो मेरे तै। मेरे तै प्यार करके तो देखो, आपके कदमां में वे चीज झुका दूंगा जो आपके नहीं हो चुकी इब ती। मतलब? मतलब वो ऐशो आराम, वो सब कुछ, वो प्यार, मन्ने प्रेम। सिर्फ प्यार चाहिए, वो भी सच्चा। बाकी पैसा, ऐशो आराम तो माँ बाबू छोड़ के जा रहे हैं हमारे खातर। अच्छा, छोड़ के जा रहे मतलब? मतलब यो, माँ बाप कोनी म्हारे, बहुत दुख तकलीफ देखी है, हर इंसान का सामना करना पड़ा है। कोई भी चीज करवानी हो, घर की, डॉक्यूमेंट से रिलेटेड, सारे नू देखे हैं, जणू तो इब्बे खा जाएंगे। एक का सवाल, शादी हो रही है ना? कोई बात ना, हम कर लेंगे, जैसे तो हम लावारिस सां। पर छोड़ो इन बातां ने, शायद ये बात आपके भी समझ में ना आवेगी। आप नर्वस ना हो, मेरा मतलब यो कोन था कि आप दुखी हो, पर आगे मैं आपका सहारा बनूंगा, आपका नहीं, आपकी दोनों बाहणां का। मन्ने गलत ना समझियो, पर प्यार मैं आप तै करूँ। देखो, प्यार की तो मैं कह ना सकती, पर फिलहाल हाँ, अच्छे दोस्त बन सकां हाँ। अगर मन्ने नू लाग गया कि आप सही हो, ट्रस्ट करण के लायक हो, तो फिर। कोई जोर जबरदस्ती कोनी कि मतलब, हाँ, क्योंकि हर लड़का न्यू कहा करे कि मेरा प्यार सच्चा है। सच्चा प्यार तो मुसीबत में बेरा पाटा है कि सच्चा है कि झूठा। पर आप दाऊं तसल्ली तै सोच के जवाब दे दियो, मैं आपका वेट करूँगा इसे जगह पर। ठीक है। के री, बन गई के बात? बात बन गई। ये इसका मतलब मुर्गा जाल में फंस गया। अरे यार, पागल हो रहा है कुछ तो। फिर दो चार डायलॉग फिल्मी मन्ने भी मार दिए। इतना तो मन्ने बेरा है कि मेरी बेस्टी सब कुछ कर जाणै है। पर एक बात बता, इसके धोरै रुपया धेली सै के न्यू ही पागल हो रहा है यो? पागल तो तू हो रही है, मुर्गा आण ते पहले भगा देगी। मैं तो बीच में भी ना आई, मैं तो चुपचाप खड़ी अरे थी। मेरा मतलब यो है, इब आपां नू ना दिखा सकां कि आपां ने पैसा की जरूरत सै, मन्ने खुद तै ही अमीर दिखा दिया। आप पे मदद कर देगा। और बेचारी सी, शरीफ सी, गरीब सी बन गई, कुछ भी कोना, माँ बाप कोनी, हम तो बहुत दुख तकलीफ बर्दाश्त। तमन्ना। हाँ। इब आगे के करना है? आगे भी सारे काम हो जाएंगे। सारे काम क्यूकर हो जाएंगे? किराया वाला भी आया था, 2 महीना का नाम लिया, हमने तो कितना करांगे रुपये? तो कोई बात ना, जुगाड़ हो जाएगा, किराया का भी हो जाएगा, सब क्यां का हो जाएगा। क्यूकर हो जाएगा जुगाड़? अरे यार, उस तै करी तो है बात। ये अपन परिवार की बात तो कर ली, फिर परिवार दिखावांगे कड़ तै? ये कोई न कोई तो दिखाना ही पड़ेगा आगे पीछे, कि नू थोड़ी न कती लावारिस घूमण लाग रही। हाँ। या तो मेरे दिमाग में ही ना आई। उन तै बात कर ले ना, बुआ फूफा। अरे हाँ यार, वे तो मेरे याद देना थे। बनी बात फिर तो, टेंशन लेने की जरूरत है कोनी। तो उन तै बात कर ले फिर, कई दिन बाद घर ना राखने पड़ेंगे। राख लेंगे, टेंशन क्यां की है, खर्चा देनिया तो मिल रहा है आपां ने। फिर खर्चा आना शुरू कद तै हो जाएगा? तावली हो जाएगा। जब इतनी बात बन गई, जमा पागल हो रहा है, पायां में पड़न ने तैयार है, तो सीधी सी बात है, खर्चा भी दे देगा अपना आप। खर्चा कोनी, कोठी भी दिवावैगा। सारी चीज करेगा इब तो। मैं के के तैयारी कर दूं। जरा तस्वीर से तू निकल के सामने आ, मेरी महबूब। महबूबा तो पीछे ही खड़ी है, देखोगे जब तो। के करूं, दूर जा पाछे या तस्वीरें रह जा मेरे धोरै। इसे देख देख काम चलाणा पड़ै है, क्योंकि कोनी रह जांदा तेरे बिना, सच्चाई तो या है। घणा वेट करवा दिया ना, सॉरी। ना, देख, प्यार में और फ्रेंडशिप में ये सॉरी, thank you, ये कोई मायने कोनी होया करै, ठीक है? मायने होया करै, नहीं तो लड़ाई हो जाया करै छोटी छोटी बातां पे, और फिर सुलझै कोनी सॉरी बिना। लड़ाई प्यार में होया करै, ठीक है? अरे प्यार में एहसान नहीं, एहसास होया करै। यो तो एहसान हो गया कि thank you, thank you का मतलब कि भाई, आपने मेरा काम करया या फिर कुछ भी। वैसे एक बात बताऊं? जब से आप मेरी जिंदगी में आए हो ना, तो ऐसा महसूस होवे है कि हाँ, है कोई पल पल की खबर लेण आला, पूछण आला, कित सै, रोटी खाई कि ना, सोएगी कि ना, सही है कि ना, क्यां चीज की जरूरत है कि ना, नहीं तो कोई ना था पूछणिया। एक बात बताऊं, यो तो बहाना हो है तेरे धोरै फोन मिलाण का कि मैं रोटियां की पूछ लूं या कुछ भी, बस तेरी आवाज सुणन तई, तेरे तै बात करण तई। मेरे घर के भी न्यू कहण लागे, के बात इसी के होगी वा, जो हमनै भूलदा है। पर बेरा कोनी के है, पर तेरे बिना ना रह सकूं। अर एक बात और, मन्नै मेरे घर क्यां तै कह दी है। वही तो मैं पूछना चाहूँ हूँ, घर के कहण लागे, मतलब बात कर ली? हाँ, मन्नै घर नै बात कर ली, घर क्यां तै तेरी फोटो भी दिखा दी। वे भी राजी हो रही है और मेरी माँ तो जमा राजी हो रही है तन्नै देख के कि कद मेरी छोटी बहू घर नै आवैगी। पर एक बात और पूछणी तेरे तै, मैं न्यू कहूँ, मतलब तेरे परिवार में चाचे, ताऊ, मामा, कोई फूफा, भाण, बुआ, कोई तो होगा बड़ा जिसतै बात कर सकां ब्याह की। अर ना है ना तो कोई दिक्कत कोनी, इस बात नै दिल पर ना लिए। ना, ना, है बुआ फूफा तो, पर वे दूर रहवे हैं। अच्छा। लेकिन अगर घर आले देखना चाहेंगे, बात करना चाहेंगे ना, तो बुला लेंगे उन्हें, आ जाएंगे वे। देखो, ब्याह शादी में एक आपां दोनों कोनी मिलां, एक परिवार, एक रिश्तेदारी जुड़या करै। तो चलो वे शादी में तो आणे हैं, इब आ जाएंगे तो उनका बड़प्पन हो जाएगा। और थारी थोड़ी न्यू हो जाएगी भाई, म्हारी भतीजियां नै वे याद करें और वे आए थारी खातर, तो फर्क हो जाएगा। हाँ, कर लेंगे बात। हाँ, कोई बात कोनी। और देखो, अगर वे थारे तै नाराज भी है ना, तो कोई दिक्कत कोनी। ना, ना, फिर नाराज कोनी वे, सही है। दाऊ राजी खुशी है। बस तो फिर टेंशन ही कोनी। और वो एक चीज ल्याया था मैं तेरी खातर। के? तू बड़ी परेशान रह उस चीज तै। तन्नै तो बस ले मैं फोन करूँ ना, एक के बात है कि यो ढोबरा खराब हो रहा है। खराब भी हो रहा है तो न्यूए कहूंगी। जद्दे तो कोनी लेकर आंदी मैं। यो ढोबरा ठीक सै? आईफोन 17? हाँ, यो मेरी तरफ तै। इतना महंगा गिफ्ट ना ले। महंगा? या तो बेइज्जती कर दी तन्नै। तेरे तै कीमती चीज इस धरती पर कोई कोनी। ये तो एक छोटा हा गिफ्ट है तेरी खातर। अर तू इसनै महंगा बता के खुद की कीमत घटावै है ना। कोई बात ना, ब्याह के बाद में आप ले लियो इसनै। क्यों? मेरे पै रहा फोन है। अर न्यू देख, तन्नै जरूरत थी, जरूरत के है, गिफ्ट है मेरा, चाहे ना जरूरत हो। अर यो तन्नै राखणा पड़ेगा, ठीक सै? अर वो न्यू बता, मेरी साली का के ज्ञान है? वो हाँ, वो भी आण आली होगी, देख लेगी तो बिना बात नै गुस्सा करेगी। किमे गुस्सा कोनी करै, मन्नै बेरा है, वो थोड़ी तेरी चिंता करया करै। हाँ, जब भी तो कहूँ, आप जाओ। ठीक है, मैं जाऊँ ना। ठीक है, अर कर लियो बात, बता दियो कब के आणे का घर का। हो जाएगी वे बात तो। अर मन्नै इसमें सिम भी डाल दी है, वा सिम चलाण की तन्नै कोई जरूरत कोनी। ठीक सै? ओके। बाय। बाय। हाय फोन। सुनीता तो कति पागल हो जाएगी इन्हें देख के। कित गई है आरजू ए? ए आरजू। हाँ माँ। बेबे। के हो गया? तेरे तै एक बात करनी थी। हाँ, करो। रुक जा, मैं न्यू कहूँ थी अक बहुत सुथरा हार है माँ। सही है ना? बेबे, मैं तेरे तै एक बात पूछूं हूँ। हाँ माँ। देख, तेरे तो कड़े घाले कोन्या। अच्छा। क्यों, उस टाइम पे बेबे ब्योंत ना था। हाँ। ये सै। अर इब उसका तो वो ही है ना, थमने बनवाया था। हाँ, हाँ, ये इसके कानां के हैं। सुथरे हैं। है ना? न्यू कहूँ थी मैं। हाँ। अक तेरे तो कड़े घालण कोन्या पाई, क्यों उस टाइम पे ब्योंत ना था। अर इब बेबे माड़ा सा ब्योंत सै, तो मैं जै तू कह दे, कहवै तो मैं उसके दूसरी के कड़े घाल दूँ। घाल दूँ माँ। मैं न्यू ना कहती अक तेरे ना बणैं, कड़े तो तेरे भी बणेंगे, पर न्यू हमारा हाथ थोड़ा खुला हो जाएगा ना, तेरे जब बनवा दूँ। मैं भी या बात ना कहती कि हाय हाय मेरे ना चढ़ाए तो उसके भी ना चढ़ाओ। चढ़ाओ ना उसके, राजी होके चढ़ाओ, बेटे कमावैं, अच्छा बनवा लिए के। ना, जब तू कहेगी तो दूंगी, ना तो मेरे बैग में ना, ना, के तो कोन द्यो, शौक तै द्यो, पेच वाले बनवाए हैं। पेच वाले हैं। न्यू सै हलवा बाहर हाथ किसा हो फिर दिक्कत ना हो, है ना? पर पाछै हाथ भरे भरे हो जाएंगे। अरे, ये गुट्ठी या मन्नै डायमंड की उसकी बनवा दी। संदीप दे देगा। इसकी तो या होए ना गई। हाँ, हाँ। अपनी ओड़ की तो या होगी। ए माँ। संदीप ती और बनवा दी। ठीक सै, नू है कि रोज रोज टूम चढ़ै है। जाएंगी कित, रहवैं तो अपना ही घर में गी। और अपनी बहू के ओढ़ी पहरी सुथरी लागेगी। और फिर वा भी तो नू राजी हो जाएगी, देख जिसी लव मैरिज करके आओगी। हाँ। इसी सासरिया ना लाड चाव भाई, लाड चाव करे हैं, नू ना सोचेगी कि लव मैरिज करया तो अगले ना अपणाई कोन्या। हाँ। हैं? ज्यां तै आज मैं नू सोची, ए वो पूछ लूं, जब मेरी बेटी कहवेगी, देख ले डिब्बी नहीं दी, यो इतना गंदा सुनार होता जा है, मांगो ना, वा चीज तो दे कोन्या, दे। ये बिना डब्बी तो माँ अजीब से ना लागेंगे। उसने भेजूंगी मैं, दीपक ने, उसके तो लिया होगा। ले थम बैठ जाओ। ना, ना, ना। और मैं नू कहूँ, इन टूमां नै संभाल के रखियो, कदे चाबी ना भूल जाओ किते धर के ना। तू रही ऐसा ही काम है। म्हारे घर में तू रही, ले धर दे अलमारी में। अच्छा, उसके वो लहंगा लूंगा भी पूछनी पड़ेगी ना। और लहंगा तो मैं न्यू सोचूं थी आरजू, उसने न्यू कह दिया हाँ, अक अपनी पसंद का ले लेगी और आपां पैसे दे देंगे। हाँ, आपां ल्यांते हांडांगे और के बेरा अगली का पसंद आवे कि ना आवे, तो मैं न्यू सोचूं थी ठा कर फिर उसके अकाउंट में पैसे गिरवा देंगे। ठीक सै, न्यू कर लेवांगे। अक नहीं? हाँ। मन्ने तो लहंगे की तो न्यू सोची है बाण। के? अच्छा, अच्छा, या हाँ। ठीक सै, न्यू कर लेंगे माँ। कर लियो तैयारी, तू भी अपनी साड़ी सूड़ी लिया और बाळकां के भी बढ़िया बढ़िया लत्ते लिया, हैं? ठीक सै, ले आऊंगी, मैं तो ब्याह वाला लहंगा ही पहर लूंगी माँ, देवर का ब्याह, मैं भी तो थोड़ी वाइब लेऊं ना। हाँ, फिर वाइब लिए तो नया लिया, तू बता, इसी के वरण, इसे भी धरती में हाथ ना टिक रे, अक कड़े तो ना बनवा सकती बै। बता, लत्ता तो ल्या सकां हाँ। एक तो माँ इस कड़े वाली बात ना बार बार जुबान पर ना ल्याओ, और खुद है ना नू छोटा महसूस करने की जरूरत ना है। मेरे मन में 1% भी नू कोन्या कि मेरी या चीज ना बनी और या चीज बनी। बेबे, माँ बाप का होया करे, अक एक बालक की चीज बन जाए और एक की ना बने, तो माँ ने थोड़ा हन्यू हुआ है, पर मेरी बेटी की है ना, तकाजे तै बनवा। जै नू बार बार करेगा ना तो जरूर बेबे, कड़े चढ़ाऊंगी उसका, तेरे ती ना दिवाऊं बस। हाँ, फिर ठीक। आ जा। आ जा। पहुंच गए। तमन्ना। ओहो, सीता, तमन्ना। खुश रहो भाई। राम राम फूफा। राजी हो ना? आ जाओ, बैठ जाओ। हाँ, तम ठीक सो ना? अर हम तो बढ़िया सां, पर तमने याद कर लिए ना, और घणे बढ़िया। और के? अरे बहुत घणे दिन में याद करे तमने तो। आए भूल गई के हमने जमा ए? ना फूफा, ऐसा हो सका हम तमने भूल जावां? ए बेटी, घणे दिन में याद ना करया करो, तावली तावली बुलांदी रहा करो। घर बदल द्यो हो, हमने तो गाल भी ना पाई, मुश्किल टोह टोह के आए। और बूझ बूझ आए सां, मखा बेरा ना भाई, कौन कूण में घर बना लिया उनने। एक बात सै, थम सो तो हम सां, नहीं म्हारा के वजूद सै। हाँ, और नू कहा करे हैं, अब दोनों हाथ रले धुप्या करे सैं। और के, पर इतने इतने दिन में थोड़ी हाथ धोया करे। फूफा, बस थोड़ा सा काम मंदा चल रहा ना, इस वजह तै याद ना करते। ऊं तो याद कर लिया, हाँ, एक दो बार फोन भी मिलाए थे, थारे फोन ने ना मिले। अरे घर की बात हमने को ना, कौन सी कूण में घर बना लिया, कित बनावां थे फूफा, इतना ब्योंत कित होया है, यो भी किराए पे है हमारा। ए बेटी, मेहनत करो, भगवान फल आपे देगा, कदे कोठी भी होगी। हाँ, सारी चीज होंगी, गाड़ी भी होगी, सब क्या की मौज होगी। अरे एक बात बताऊं स्याणी, छोरी इतनी मेहनती सै, मन्ने इसी छोरी मेहनती देखी है कोनी, छोरे भी कोनी करे इतना काम करे छोरी। काम तो फूफा करना ही पड़े है, नहीं कमावांगे तो फिर खावां के गे। अर थारा आशीर्वाद बण्या रहो, बस फिर मौज ए मौज है। ए, म्हारा आशीर्वाद तो थारे गेला सदा ए बण्या रहा। नू है, थारा आशीर्वाद भी म्हारे पर जरूरी होणा चाहिए। दोनों जणे रल मिल के टेम काट ल्यांगे। ए मन्नै न्यू बताओ, थाम उरे खड़ी बातें करे जाओगी कि वे चाह पाणी भी प्याओगी हमने? ए बुआ, इब तेरा ही घर है, तू संभाल, तन्नै ही रोटी बनानी है, तन्नै ही चाह बनानी है, हमने तो बतेरे दिन कर लिया काम है। और हम जावां इब अपना काम पे। हाँ, या बात ठीक है बेटी। देख, ड्यूटी में कमी नहीं आनी चाहिए। हाँ। लापरवाही जमा नहीं चलेगी, देख ले। उरे तो हम संभाल लें, चिंता ना करो तामी। आगे ना हमी। बाहर हम संभाल लेंगे। हाँ, बस सारा संभाले, तम कहोगे ना, उसतै भी फालतू संभालां है और बोल। बस ठीक सै, घरां चीनी पत्ती सै, सारा सौदा। सारी चीज है, तावली सी दो रोटड़ी पो दे, खा के चले जावां। चलो तो। कई दिन हो गए, वो भी तेरे हाथ की रोटी खाए। इस बात ना कौन पूगै, चलो। और मेरा चाह का कप उरे ले आइए। ठीक सै। हाँ, और ध्यान रखिए छोरियां का, सुथरी ढाल। और ये भी ठीक सै भाई, बढ़िया काम हो गया। ठीक है, भगवान भी भाई आंधे में की राम उड़ावे, और तो के है। माँ। हाँ। माँ, फोन बाजे है। ए, आऊँ हूँ। तेरी बहू का फोन आ रहा है, माँ। ए, आई, आई। माँ, ए माँ। ए, हाँ। बहू का फोन आ रहा है। ले, मन्नै तो ठा कोनी, न्यू कह दिया जिठानी और। मर की चढ़ाई मैं तो। हेलो। हेलो माँ, राम राम। राम राम बेटी। हाँ, के कहती बेटी? वो मैं न्यू कहूँ थी, वो लहंगा चुन्नी दुआने हैं ना? हाँ, दिवाने हैं बेटी। तो फिर मैं आपे ले आऊंगी, आप ए, म्हारी भी या सलाह थी, अक हम पैसे गेर द्यां अर तू अपणा आप लिया अपणी पसंद का। हाँ। न्यू है, फेर आड़ै हम ले ल्यां, तेरे पसंद आवे ना आवे, तो बेटी बता दिए जितने का आवे, मैं पैसे गिरवा दूंगी दीपक धोरै। आप नू करियो फिर, 50-एक हजार रुपये गेर दियो कि। अच्छा। जितने का आवेगा मैं ले आऊंगी, बाकी बचेगा तो वे रुपये फिर मैं वापस कर दूंगी। 50 का घणा नहीं है बेटी? ना ना, 50 का ना ल्याऊं, वे तो वे ऊं पसंद आ जा तो की बात। अच्छा, अच्छा, चल कोई बात कोनी, मैं न्यू कहूँ थी फिर संदीप ने भेज दूंगी मैं। ना ना माँ, वो फूफा और बुआ दोनों नाटगे, न्यू बोले ब्याह तै पहले ठीक कोनी। फिर मैं आ जा। ना, वो मेरी भायली है, मैं उसकी गैल ले आऊंगी मैं। न्यू आपकी मन्नै शर्म भी आवे फिर। ठीक सै तै। हाँ। फिर नू बता बेटी, अक माड़ा सुथरा लियाइए बेटी, हैं? फिर बाकी आप बता दो कितना रुपया तक का ल्याऊं? बेबे, मन्नै तो के बेरा, मन्नै तो खल खाई ना भलाई, मन्नै तो ये बड्डी का भी इसकी मर्जी तै मंगवाया था, इसने जो पसंद करया, तो मैंने सोचू तू भी अपनी मर्जी तै लिया आवे। सुथरा सा लियाइए, लाल रंग का। ना भी सा रंग लियाइए, चाहे लाल लियाइए, है ना? ठीक सै माँ। हाँ, और मतलब सुथरा लियाइए तो सुथरी लागे बस। कोई बात ना, 10-5 हजार रुपये न्यून न्यून। ठीक है, फिर मैं चूड़ी चाड़ी, जूती सारी मैचिंग की ले आऊँ। हाँ, किम्बे लियाइए बेटी, बता दिए कै रुपये, 50 गेरूं? हाँ, 50 गेर दियो आप। चल ठीक सै तै, इस फोन पर गिरवाऊं के? हाँ, हाँ, इसी पे। ठीक सै लाडो। ठीक है माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। हाय, 50,000 रुपये घणे नहीं है? घणे तो सही माँ, फिर आजकल वाले बालकां के खर्चे भी तो घणे हो जाए। फिर भी बेटी, इब देने तो पड़ेंगे, ना न्यू कह देंगे अक सासू कंजूस सै, ज्यां तै नाटगी। अब मैं एक बात और कहूँ थी। हाँ। अक पैसे तो गिरवा दूँ दीपक धोरै, पर दीपक और तू और मैं, आपां तीनों उन तै मिल भी आवांगे, उनका व्यवहार भी देख आवांगे। और बेबे, वो जो संदीप की गुट्ठी नहीं करवाई थी, संदीप दे देगा, वा गुट्ठी पहले पहरा आवां। सै माँ, नू हो जाएगी अगला का भी कि हाँ भाई, छोरी के सर पै हाथ धर गया, अपण आ गए हैं। हाँ, वही तो। चल ठीक सै। चलां? फोन कर ल्यूँ हूँ मैं, बता तो दूँ अगले नै। एक देवर तै भी तो बात कर लो, कद। हाँ, संदीप तै बात कर ल्यूँ हूँ मैं। ठीक सै बेटी, ले फोन पकड़। मेरा कंघा दे दे, मैं गाम में जाऊँ। आहा, मर गई जटाई। सच्चे चाव चढ़ रहे माँ का भी दूसरी बहू के। बस भगवान या बहू ढंग की आ जाए। सच्ची उनने तो पूछूं सै कड़े, आ जाए फिर रुपये डलवाऊं। जी, एकदम न्यू चाणचक, फोन फान भी कोनी करया। बस न्यू आ गई जी, हमने न्यू सोची, ब्याह तै पहले एक बार थारे तै मिल ल्यां। हाँ। बैठ के बातचीत कर ल्यां। चलो, बढ़िया करया है तो। अर एक वो रसमुन्ना सा हो सै, मांग भरण आला। हाँ, हाँ। वो घणा सा तो हमने करया कोन्या। मखा ले जावां ए हाँ, तो किमे गुट्ठी गाठी किमे पहरा आवांगे। और फिर अपणा आ जावांगे, न्यू हो जाएगी भाई, म्हारी होगी। हाँ। चलो जी, यो तो बहुत बढ़िया काम करया तमने। और देखो जी, हम भी थारे तै कुछ कहना चाहवां थे। हाँ, बोलो। न्यू सै जी, देखो, हम सां जमा गरीब, म्हारे पै तो या छोरी छोरी सै एक। हाँ जी। अर बाकी तमने बेरा सै जी, कोई मांग तांग हो ना, तो म्हारा तो ब्योंत कोन जी, बस सुख की छोरी सै। फिर या छोरी किसकी है जी? या? हाँ। या तो जी मेरी छोरी सै, अर या सै भाई की, हम तो इसके बुआ फूफा सां। हाँ, वो भी एक ही लड़की है के बस? हाँ। चलो, कोई बात कोई बात कोनी। अर रही बात गरीबी की, मैं तन्ने कहूँ, दुखी होण की कती जरूरत नी। भगवान की दया तै देख, हांडण नै तो सै कोन्या, अर ऊँ क्याहें की कसर छोड़ां कोन्या। हाँ। बस जी, हम तो यह चाहवां हां, अक म्हारी बेटी है ना, थारै जाके सुखी रह। आ देखो, थारी बात तै बेरा लागै सै, अक तम बहुत भले आदमी सो। अर छोरी नै सारा काम आवै जी, किम्मे काम करा लियो, इसी सपत्ती छोरी आपनै मिले नहीं जी। न्यू है। वो जी। तो देखो जी, अपने बालक का सबनै बेरा हो है। अर ऊँ तो जी माँ के पेट में कुण सीख्या करै, बालक तै काम सिखाणा पड़्या करै। ना आवैगा, हम बैठे, हम क्यां तै बैठे हैं? न्यू है जी। अर है ना, बिना माँ बाप की बेटी है, हमनै बेरा है। जो बात हो ना, वा पहले खुल जा, वो बढ़िया रहवै। पाछै फेर न्यू कहवां, यो कोनी आवै म्हारी नै, यो कोनी आवै, तो माड़ा सा भूंडा लागै। ए, ले बेटी, परा दे। माँ, इतना खर्चा करण की के जरूरत थी? ए बेटी, खर्चे क्यों हैं, हैं? न्यू वाए बात सै के ताते पाणियां तै घर जळेंगे तो जळाएंगे। हाँ। और फिर इब तो तन्नै कड़े कड़े देखे, माँ नै तो तीन तीन हार बनवा राखे तेरे खातर। हैं? हाँ, राजस्थानी अलग और अपनी ढाल के अलग। कड़े भी बहुत सोहने बनवा राखे और भारी ही तो। न्यू है जी, थमनै खर्चा करण की कोई जरूरत कोन्या, सारा खर्चा हम अपना आप करांगे, ठीक सै? देखो जी, न्यू सै, जितना ही म्हारे ब्योंत होगा ना, उतना तो देखो लगावांगे। ना, ना। अगर बेटी का थोड़ा बहुत तो। थमनै कोई देण की कोई जरूरत कोन्या, ठीक सै? जितना खर्चा हो हम आप करांगे। चलो बढ़िया सै जी, ये तो तम ही भले आदमी सो। ये म्हारा रिश्ता जोड़ण लाग ये बेटी शगुन के सैं, और अपना जो भी किमें थारा खर्चा पाणी लाग गया, वो अपना कर लियो। ना। ठीक सै? बिल्कुल। हाँ, इन्नै चाहे शगुन मान और चाहे बेबे अपना खर्चा पाणी मान। तमनै दुखी होण की बुआ फूफा नै कती जरूरत नहीं। यो तो जी घणा भार चढ़ा दिया। हाँ, भार के हो, तम तो म्हारा बालक सै। इब थारा हाँ। कुकर धन्यवाद करां जी? क्यूकर ना करणा, इसनै म्हारा घरां भेज दो और धन्यवाद कर दो। और ऐसा अरे, और हमारे यहाँ तो इसका हाथ का कुछ बढ़िया सा बना के खुआ दो। मैं बनवाऊं। हाँ। ठीक सै। बनवा। चलो। ठीक सै। रोटी बनवा दिए। ठीक सै। हाँ, रोटी खुआ के भेजांगे। ना, ना। बैठ जा ना, आ जा ना। खा के भी जावांगे जी। आ जा। हाँ, बिल्कुल जी, तम के रोज आओ सो। और देखो जी। मेरे तो पीसे दे दे बेबे, तेरा तो ये कड़े भी घल गए इतने भारे भारे। तो थाउस राख लियो एक बार, इन्हें जाण तो दो। भाई, तो मैं कहूँ हूँ, अरे ये तो मेरे सगुन के हैं। हम मन्नै बेरा सै इसे तेरे सगुन के सैं, इसे इसे सगुन के घणे आ लिए। म्हारी तनख्वाह दे दे, हमने भी जाणा है। बुड्ढी, तसल्ली राख ले, तेरी तनख्वाह तन्नै मिल जाएगी, खा के कोनी मरूं। ब्याह तो हो जाण दे, सारे दे दूंगी। आज आज का काम थोड़ी ना है, कितनी बार आ ली। हाँ। तन्नै म्हारे पर विश्वास कोन्या के? और दिन की दिहाड़ी बांध ले तू, इकट्ठे दे दूंगी। भाई, या, मेरे लिए और दे भाई। यो इसतै पहली मंगता बन रहा है। अरे बन, एक बार। अच्छा है, मेरे घर में बालक कोनी, मन्नै कौन चाहिए? मन्नै तो भाई जाण तो दो। बस चले जाएंगे, वो के किसे बाहर बैठे सैं, और म्हारी पगड़ा में गोज मंगा लो परदेसी। कोनी फूकूं, मुंह माथा फूकूंगी। किसी बात करे है? ब्याह हो जाण दो, फिर कट्ठे दे दूंगी और फालतू दूंगी, जितनी तो हमने उम्मीद भी ना कर राखी ना, उससे तो फालतू ही दूंगी। देख लेंगे, गेलड़ी बार भी तन्नै रोंदे रुपये दिए थे। अरे भाई, तो जब पार्टी इसी थी, अरे तो यो मुर्गा तो पैसा वाला है। ए तमन्ना, खर्चा पाणी को तो दे दे कि मैं 500। क्या बना चाह रहे, बस सारी चीज है घर में, कित जाणा है थमने? इनका स्याणा बेरा कोन थमने, इनका हाथ में रुपया पाछे नहीं करया कर। ए, के बोलण लाग रही है? स्याणा, स्याणा। बता दिए, अपनी औकात में रहिए। तेरे तै सुथरी घर नै सै बहू मेरी। हाँ, स्याणा उनका आगे की बोल्या करे। अरे स्याणा, स्याणा करे सै। ओ चंद्रू, आराम तै रह। मन्नै भी शौक ना है किराए की लुगाई बणन का। अच्छा, सही कहण लाग रहा सूं। मेरे बिना तेरा और लुगाई भी ना हो। अरे, नू कहा करो, देख घर में अंधेरा, नाम रोशनी, चुप हो जा। अरे बुड्ढी, तेरे तै भी समझाण लाग रही हूँ। आज तो मेरे तै बेटी कह दी है, आइंदा बेटी नहीं बना देगी, शकल भी मैच ना होती। बताऊं के जाके? ये ना मैच कराने वाली। रुक जा ने। ये बता दूं जाके। के बता देगी? ले, बार फेर कर दूं, ले। ले। अरे बिगाड़ेगी के काम ना बेटी, नू कोनी। देख, आपस में मिलके करांगे काम, जिद्दे ठीक होगा। और नू पाटम पाट में ठीक कोनी, मिलके रहो। बना दे, बस जाएंगे। जा। तू बैठ जा ना के और तो मन्ने 500-400 दे दे यार, कि मैं काम था मन्ने। भीतर ते। रुपया पर ही नीत डिगी रह थारी दोनुआ की, कदे नहीं सुधरो थम। अरे तो रुपया खातर तो सारा रोला हो रहा सै। और के सै रोला, ये समझे कोनी कती भाई। ए बेटी, सुन। नाई तै न्यू कही थी, तावळ करवा दिए, तावळ करवा दिए। ना तो डीजे आला आया। माए, कड़ै रहगी? ना संदीप तैयार करे आई थी। बोल। इनका फोन क्यों आवे है बे? क्या हो गया? राम राम मौसा। हेलो, राम राम बेटा। और ठीक ठाक सो? अब बेटा ठीक कोनी। ठीक कोनी? हाँ। के हो गया? के हो गया? जवान मौत होगी म्हारा तो। जवान मौत होगी? हाँ। फिर इब? इब के बेटा, इब तो ये ब्याह वाला काम सै ना, कोर्ट मैरिज करवानी पड़ेगी और कोई चारा कोनी। Court marriage? हमने तो बारात की तैयारी कर राखी है और डीजे घर का आगे खड़्या है। अरे बेटा, वा तेरी बात तो सारी जायज सै। हाँ, अर आड़े देख ना, दुहात्थड़ बाजण लाग रही। 21 साल का ही था खाली। अच्छा। हाँ। चलो ठीक सै तो। अर एकदम हार्ट फेल हो गया ना, तैयारी तो बेटा म्हारी भी सारी थी, हम तो राजी हो रहे थे। अरे ये तो ना खुशी मातम में बदल गई, के बताऊं बेटा तन्ने। तो मौसा रो ना एक बार तो। के करूं बेटा, कालजा पाटे सै। तो ना, नू ना करो। जवान मौत होगी बेटा। फिर एक काम कर लियो, आगे कर लें ब्याह। ना बेटा, आगे कौन सरका जाए, ब्याह मंड गया तो मंड गया, कोई बात कोनी। कोर्ट मैरिज में तो पक्का ब्याह और हो जाएगा। और यो तो ऊँ होया करे सै फेरे होके ना, वो तो गवर्नमेंट का काम हो गया, सरकारी ब्याह हो जाएगा। ठीक सै तो हम उठै आवां। ठीक सै। बेटा, कोर्ट में आज मैं उड़ै ही मिलूंगा तमने। ठीक है। ठीक सै। बेचारा में देखे बनी, हाँ, उनमें के बन तो अपना में गई और सारी तैयारी कर राखी थी। हाँ, एकदम कोर्ट में जावांगे तो गांव वाले भी न्यू सोचेंगे, के बात सै, छोरे ने किमे बात तो नहीं कर राखी थी पहला। छोड़, माँ तै बात करूँ। माए, ए माँ। सुना है के? सुणने सुणने नहीं, देखण भी लाग रही हूँ। पर्स धरया था मेरा, पर्स खो गया। खो गया? हाँ, मतलब बेरा कोनी कड़े धरया है। बस बहू आ गई, सारी जिम्मेदारी खत्म। इब कपड़े भी वाई देवेगी, जूते भी वाई देवेगी, पर्स भी वाई देवेगी, है ना? के बात है, कोनी संभाल सके तू? अर किमे तो तेरा आज रवैया भी न्यारा लग है, गुस्से में है, के हो रहा है? संभाल कर रखूं जब तो याद है, बाकी ब्याह बाद में आप बदल गए। मैं बदल गया? हाँ, ब्याह का चाह होया करे ना, मेरी माँ ने गूंद गांद घाल्या था, तो उसते थोड़ा और मोटा हो गया, किमे तो था हेल्दी, किमे मोटा हो गया, तेरी लाडा ने कर दिया मोटा तो मैं। हाँ, बदल तो गया। जाओ ना, इब भी याद ना आई इतनी बात कहने के बाद भी। के याद कोनी आई, के बोल ब्याह ते पहला इतने गिफ्ट दिए, अर इब 4-5 दिन हो गए, गिफ्ट कित है? मुंह दिखाई कित है मेरी? ओहो, अरे याद ना रही, याद ना रही कि ब्याह तो सुथरी ढाल होना था, फिर वो थारा कोई एक्सपायर हो गया उसके कारण। और गिफ्ट तो तेरा मेरे धोरे 24 घंटे रह सै, बस याद ना रहंदा कि तेरे धोरे आ पाछे तू ही तू दिखे है, ना कि कुछ और। धोरे रवे है, कित सै? कित? डायमंड की। या तेरे तै कीमती कोनी, बस मन्ने इतना बेरा है। हे भगवान, वे ही फिल्मी डायलॉग। पर या तन्ने अच्छी लगी कि ना, नू बता बस मन्ने। अच्छी लगी, पसंद भी आ गई। बस तो। अरे सुन, फिर? गुट्ठी लेके आए बस? अरे हार लेके तो आया था मैं, पर उसकी वो लड़ टूट गई, माँ तै दिखाया था। फिर माँ ने बोली, "भाई, टूटोड़े ठीक कोनी, इसने दोबारा का जुड़वा के फेर दिए बहू तै।" मन्ने कोई जरूरत भी कोनी, मैं तो वही पूछे थी। ओहो, पूछे थी, पर मन्ने तो बेरा है ना तेरी के के जरूरत है, और तेरी जरूरत पूरी नहीं करी, फिर के फायदा है मेरा प्यार का, मेरा होण का? ठीक, इब तो बता दे मेरा पर्स किधर है? हाँ। ओहो। ये हो रहा। हाय मौसी, ये टूम तो थोड़ी ही है, एक दो टूम और चढ़ा देती। नू ना देखा, मजाक करूँ हूँ। इतनी टूमां का बता के जरूरत थी, एक दो टूम चढ़ा देती। इब न्यू कर, तेरी बेबे ने बुला ल्या, उसे के चढ़ाणी है। जच के तो तू ही ढाल बैठ गई, जणू तो इतना ही पहरा दूं। फिर मौसी, मैं के थारी किमे लागती कोना? अच्छा। सोने की ना सही, कम से कम चांदी की एक गुट्ठी पहरा देती। न्यू बता, तू अपने घरां कद जाएगी? के बात मौसी, थारे पे बोझ बन गई के? मैं तो एक दो दिन आई हूँ, चली जाऊंगी मैं। मतलब म्हारे रिवाज कोन्या ना, अक भाई साली सूली, मतलब अपनी बाहण की ससुराड़ में रहवां हैं, तो थोड़ा अच्छा ना लागता। मौसी, 10 एक दिन रुकूंगी बस, फिर चली जाऊंगी। और वो भी मेरी बेबे ने ना एकली रहण की आदत कोनी ना, हम बचपन ते ही दोनों कट्ठी रही हाँ, तो इसका जी लाग जाएगा ना, मैं चली जाऊंगी। फिर बेटी, तू भी गैल गैल किसे गेल ब्याह करवा ले। न्यू था ना, न्यू तो तू चली जाए, न्यू तो तेरी बेबे आ जाए। तमन्ना ए! आवा मौसी, कह आई थी मैं, या आ गई। आ जा बेटी, बैठ जा। आ जा नू मैं। तू उठेगी जब। ले, मैं तो इब उठी मौसी। बेरा ना, जमघट तो तू इसा ला रही है, जणु तो है ना संदीप का तू ब्याह रखी है। बेटी, यो जायरो का कड़े तो खुलैगा, यो खुल गया। ले। सुथरा लगेगा, पहर ले, पहर ले। के जरूरत थी इसकी? बेटी, बहू है तू म्हारी, समझ गई? अर सुथरी तरियां ओढ़े पहरे रहोगी ना, तो मन्ने नहीं, सब ने बेरा पटना चाहिए ना, अक बहू किसी आई है। फिर तो इब्बे पहरने पड़ेंगे। कोई ना, जब तेरे हैं, चाहे पहर, चाहे फेर पहरिए। ए मौसी, नजर तार दिए, कदे टोक ना लाग जा। नजर तारण ती ले रखी बेटी। जब अभी तेरी बेबे के टोक लागा ना, तू बाती करती हांडी जाइए पछ पछ। ए बेबे, मैं तो मौसी ने कोना सुहाती, मैं तो जाऊंगी। आ रहा है गल्या। हाँ, तो नू ही समझ ले मौसी, मेरी बेबे का मैं रहूंगी ना, कोन लागे, नजर ना लागे। जब तक तू इसकी गैल रहेगी ना, हाँ। नजर कोन लागे। क्यों या भूरी, तू काली, जाता है। माँ, क्यों गैला पड़ रहे हो? मजाक करूँ हूँ। या देख। ओहो, मेरे तो सारी आंगलियां निरी गुट्ठी गुट्ठी होगी। अच्छी लगी ना? लागेगी, नहीं, नहीं, या तो डायमंड की सै। इसमें और के के बनवा रखी मौसी? काढण तो लाग रही, डर जाएगी तो। तेरा बहुत तकाजा लाग रहा है। ए, ले बेटी। यो भी पहर ले इब्बे। माँ, बुरा ना मानिए, इसकी मजाक करने की आदत। घणी मजाकण है बेबे। ए मौसी, तने बनवाए इतने सुथरे सुथरे राखे हैं, जी करा पहरण ने। मेरा तो ऐसा जी करा, यो मैं पहर लूं। रहण दे, म्हारी बहू खातर बनवा रख्या है। जिसका तू जा ना, वा तेरी सासू तेरे बनवा देगी। किसा लाग्या बेटी डिजाइन? यो भी सुथरा है माँ। फिर यो एकला थोड़ी ना सै। Ton ton. अच्छा। डट जाए, बेलण भी भरण। ले। उलझ रहा है माँ। सुलझ जाएगा। यो तेरे दौरान दे सुलझ जाएगा ही बे। सही बात है। हाँ, पहरेगी जब मौसी। हाँ, सही बात सै। ये सै बेबे टूम, ठीक। बड्डी का मन्ने कड़े नहीं चढ़ाए थे, तो वा न्यू बोली, "माँ, कोई बात कोन्या।" उस टाइम मेरा ब्योंत भी ना था, तो एक तेरे कड़े चढ़ा दिए। कोई ना, ये दे दो फिर उनते। ना, क्यों दे दे? उसके और बनवा दूंगी। बता, ये तो तेरे सै, ये तेरी टूम सै, तो ये तेरी ये सै। बस, ठीक सै ना? हाँ, ठीक सै मौसी। कितने चढ़ा दिए? ना, सही चढ़ा रखी है। हाँ, तेरी सासू ने भी कही है, न्यू कहा, "मेरी बेबे का इतनी चढ़ाई थी उसकी सासू ने।" मेरी इसी किस्मत है, तेरी जैसी सासू मिलेगी मन्ने। तई मेरा और छोरा भी कोन्या। अब फिर देख, बुरा ना मानिए, तू सुथरी भी कोन्या। ए, ठीक सै मौसी, ना हूँ ना। मेरी बेबे घाल दी ना थारा सुथरी, थारा घर तो बसा ही दे। देख, अच्छा लग गया ना? हाँ माँ, अच्छा। इब अपना दगड़ दगड़ काम करिए, क्यां चीज की जरूरत हो, एक बै कान में आके न्यू बता दिए कि मन्ने या चीज चाहिए है, तन्ने वा चीज मिल जाएगी। ठीक सै बेबे, एट ए टाइम ना मिलेगी तो ल्या के दे दूंगी, थोड़े दिन पाछे ल्या दूंगी। इन अलमारी में धर पर देना तेरे। आप धर लेगी या तू, या मौसी, या बोड़ी है, इसकी याददाश्त कमजोर है, भूल जाए ना। तू तावली अपने घर जा। जब तो मैं गैल आ रही हूँ इसके। घणे चातरा है, हमारा काम कोन्या। न्यू करियो माँ, ये आप ही धर लियो फिर। हाँ, ये तो डब्बे तो मैं धरूंगी। डब्बे तो मौसी ने धरने ना खाली। तो मैं ये काना के तो पहर हाँ, काना के। राख के ले, इस समय ले रहने दे, तो पहर रही है। तड़का पहर लेगी ना मौसी। हाँ, हाँ। ये तू धर ले बेटी अपने, ये भी तू धर ले। ये इसमें घालण का काम आ जाएंगे, ना तो ये न्यू के न्यू गिरती रहेगी, हैं? नग नाग लेकड़ जा। आजकल 1 रुपये, 2 रुपये की तो चीज बनती कोन्या, लाखां में बने सै, हैं? और तन्ने बेरा सोने का और चांदी का के भाव हो रहा है। हाँ, सच्ची याद ना रही, ओ पाइया की पजेब तो रह गई। ए आरजू, ले मैं ल्या। ए, लिकड़न दिए मन्ने देखा। पाइया की पजेब भी बनवा रखी है। ए, जा ना, बुड्ढंगड़। दिमाग खा लिया इस बुड्ढी ने। हाँ, सुन लेगी। तो क्यों बोल रही थी? मेरा तो जी सा करे, इसका मुंह ना तोड़ दी। एक नंबर के हैं। बात सुन, और भी धरे हैं अलमारी में। तो पहर ले, अलमारी में के करेगी, उनका दाई जम देगी के? क्यूकर पहर लिए? बैग में तो, बैग में काढ लिए मन्ने। चंद्रू। हाँ, मेरे तो गोड्डे टूट लिए। गोड्डे मेरे भी टूट रहे हैं। न्यू बता, उन छोरियां का ना तो कोई फोन फान आया, ना कोई राजी खुशी का बेरा आया। अर मेरे तो छोरा के घर तै फोन आवे हैं, अक माँ पीसे चाहिए थे, ना वो तनख्वाह देगी। अच्छा, तेरी एकली के फोन आवें उसके? मेरा छोरी का फोन आण लग रहा, घर आली का फोन आण लग रहा, अक सामान ल्याणा सै, रपिये भेज, अर के तू आवे तो सामान लेके आइए। मेरा जी निराशा हो रहा सै। एक बात तो सै चंद्रू। तू आड़े चुप हो, पहले तो चंद्रू नहीं कहेगी, मैं तेरा छोरा लागूं सूं। ओहो। रोशन लाल, क्यों ढंग से बोल पड़, चंद्रपाल नाम सै मेरा। मन्ने बेरा सै, तेरा चंद्रपाल नाम सै, अर मेरा रोशनी नाम सै। हाँ, फिर? फिर मैं न्यू कहूँ सूं, इब टींगरी कोनी, इब तो आपां दुख सुख की रोज सकां हां, अक इब भी भुआ ही फूफा बण्या रहणा पड़ेगा। अरे रहणा तो पड़ेगा, ले आगे भी बनना पड़ ज्या। फिर नू सै, यो मन्ने काम ठीक कोन लाग्या। कर तो दी आपां मोटी गलती, ज्यादा के चक्कर में। वो न्यू कहा करे ना, घणी खाणी है, थोड़ा तब रह जाया करे। वो 30-30 हजार रुपया की खोल होई थी, वो आपां ने जे 20-20 दे दे ने, पहले ले लिया तो ठीक था। जड़ के ताला और अपना पार बोलना रे, ई मन माना वो नहीं आओगी तो ढूंढ का किराया भी आपां ने देना पड़ेगा। स्याणे आदमी नू कहा करे सै रोशनी, अगर नौ नगद और 13 उधार, आपां जब 15-15 भी ले लिया ना नगद, तो आंट कोन थी। तो इब इस समस्या का कोई समाधान सै? समाधान तो के सै, उड़े जावांगे, उड़े भी जा सकां, नू तो लिया पी उनका फूफा बुआ सां, के आंट लागे सै। या बात तो सही कहे। हाँ? एक बात तो पते की कही। बोले? हाँ। अरे दिमाग चाल रहा जित्ते तो मैं कमाण लाग रहे सां, ना दुनिया देख छेजियां बजाण लाग रही सै, आप ही धोले पहर के ना टेंट पहन रहा। 3-4 दिन होए हैं। तू सुन ले, आज बैठ देख ले। हाँ। जे के तो फोन आ जा, और के उनका बेरा आ जा, के रपिया आ जा, नहीं तो है ना, सवेरे चल लांगे। और उठे नू कह जाए, हम तो मिलण आए, म्हारा तो कालजा पाटे और छोरी मिलण बिना। मैं भीतर बतला लूँ। और तू भीतर बतला लिए, अपना करके सेटिंग और गाय अपना जावांगे। ठीक सै, तो इब तो रोटी बना रखी मन्ने, खा ले। और तो रोटी घाल दे फिर। लुगाई ना लागूं तेरी। तमन्ना। तमन्ना। ओ तेरी का। बोल। 4:30 हो रहे। उठाण पहले उठ के के कहना की हुआ? टाइम तो हो रहा। चलो सही है, सवेरे उठ के काम कुम कर लिया अपना, बखत तो उठण वाली तो आदत। ठीक सै, जूते गड़ गए मेरे। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय। माए। ओ मंगल नहा भी ली तू? अमंगल हारी। नहा ली भाई, तन्ने बेरा। थम थे के रसोई में? हाँ, मैं थी। फिर आज वा भी बखत की उठ रही है, के करवाया थमने उस पर ऐसा? के बात, तबीयत खराब उसकी? वा उठ रही है बखत की। मैं कहा किमे काम करवांदे होगे थम, जगा के ल्याए होगे। मन्ने देख भी ना ली है, वो बखत की उठ रही है तो। वा तो 4 बजे की कोनी कमरे में थमने घुवाई है ना, किसी बात। फिर देखा दाऊं, ऊपर आंडती होगी छत छूत पे। आजकल ये टकिंग पकिंग भी तो करे हैं। सुनीता ने देख के आऊं मैं पहले जाके। थम सुनीता ने, मैं बाहर ने देखूं। जगा दे सुनीता ने भी, चाय। अरे आड़े होंगी, उड़े देख ले, इसमें बाड़े में देख ले, कदे फूल फालां में बैठी हो, घास घूस में। माँ! हाँ। सुन, कौन है वो तो? कौन है? सुनीता भी कोनी, और सुनीता का बैग भी कोनी। वा भी कोनी। ना तो बाथरूम में, ना छात पर, ना किते उसका नहीं, दिखा प्लाट का नहीं। सुनीता का बैग कोनी, तो वा सुनीता ने छोड़न दिखा सवेरे आली ट्रेन तो आपके घर आ गई। पागल हो रहे हो गए, मतलब छोड़न जागी तो हमने भेजेगी, सुबह पहली वा एकली कुकर जागी? तो माँ, तम काल उसके गेले भी तो पड़ रही थी सुनीता का, दिखा वा चिड़गी होगी थार तै। तो फिर चिड़गी होगी तो संदीप छोड़ का आवा है उसने। फोन करो उनके घरां, फोन करो उसकी। उसे के धोरे कर लूंगा। न्यू कित जा थी, उन्हें राह का बेरा ना अड़े का, और क्या का बेरा ना। फोन तो बंद है। हम सुनो के? भाई। हाँ। सुनीता में लग गया। अरे उसके तो लत्ते लाते ते देख ले एक बार। हाँ, मैं देखता हूँ। क्या हो गया? उसका भी बंद है। माँ, क्यों रुक्के मारा करे? तेरा भी आरती वाला काम इसा हो, सारा चाह गली प्याओगी। अरे चाह ना प्यांती, वो बहू कोन्या दिखती वो छोटली। बहू कोन्या? हाँ। ना उसकी बेबे। माँ, अरे अलमारी बिखरी पड़ी है इनकी तो। बिखरी पड़ी है? मेंढा मेंढा पड़ा है। मतलब सामान कोनी? तम उठ के देख के कोनी, अलमारी खुली पड़ी है, सब किमे नू धर राख्या, जणे तो बेरा कोनी के भाजा दौड़ी का काम था। तो इतना ध्यान नहीं कोनी करया, मैं तो उठ के आ गया। दौड़ी का? मतलब तुम देखा? तुम। माँ, अलमारी खुली पड़ी है, खुद समझ जा। मन्ने इसा लागे वो उठ गए। एक काम कर, गाड़ी काढ, उसके घर चलांगे, चाल बे। माँ, किमे भी कोनी। चला जाओ। और रोशन, कर दे इसने बंद, 1 घंटा हो गया इसका चिपटी। इब कर दूं, मन्ने भी तेरे तक घणी तावळ ये से। कुंदड़ कर दे तू, छोड़ इसने। ताला तो कोनी पाया। तमन्ना अड़ा आ ली, राम, हमने बेरा भी कोन्या। हाँ। कम से कम आप तो फोन करके बता सको कि छोरियां ने घरां बुलावां, वा सवेरे 4 बजे की लिकड़ रही है। बोले। यो घर रहा, तमन्ना उरा आवर तो के दिखे कोनी, हरामे, थारे मिलण खातर आवां थे तमन्ना अर तै। क्यों? और वो थारे उरा आ रही घर ने। हाँ। अरे तो घर में आके कड़े से वो बताओ फिर। जटाड़ा ही कोनी, हमने तो बेरा है कोनी मांगा। यो घर रहा, देख ले। तो देख लेगा के, देख लेगा के मतलब है, फिर कित गई? के भेजी है छोरी म्हारी? छोरी थम बताओ, कड़े गई से, कड़े ना गई से? हमने के बेरा, म्हारे धोरे तो फोन ने फोन। टूम, छल्ली, लत्ता, कपड़ा, पैसे सब किमे उस ले आई। हैं? हैं? सब किमे लेगी? तेरी भतीजी ले आई। ओ, एक तो वा मेरी भतीजी कोनी, भतीजी होगी तो इसकी होगी। अरे मेरी क्यों होगी? तेरी क्यों भतीजी, तेरी होगी। तम बोलण के लाग रहे सो? हाँ? थारी भतीजी कोनी वा? हैं? तेरी भतीजी कोनी है? ना जी, सुनो, पहले हमारी बात सुनो। हम तो किराए के बुआ फूफा बन के आ रहे थे। किराए के? हाँ, म्हारा तो तनख्वाह भी कोनी मिली, हमने तो रुपये ओट रखे थे उन्होंने, 30-30 हजार रुपये। हम तो थारा मिलण आवां थे। हम तो नाटक करया करा, हाँ, वो न्यू बोले म्हारे बुआ फूफा बन जाओ, 30-30 हजार रुपये दे देंगे। अरे सुन, ना मेरा यो आदमी, ना मैं इसकी लुगाई, हमने तो और काम बतेरा, हम तो नाटक करा हाँ। और तड़का मैं किसी और की लुगाई बनूंगी, यो किसी और का लोग बनेगा। आए माँ, इतने भारा कड़े लेके भाजगी वा, अने मेरे भी कोन्या घाले वे। अरे तीन हार और वो डायमंड की गुट्ठी, के करांगे? अरे सुथरी बहू ल्याया भाई तू तो। पर वा एक छोरी तो तेरी थी, तू न्यू कहती मेरी बेटी है या। देखो जी, हमने जो बात थी वा बता दी, मेरी बेटी कोन थी उनमें, वा तो हमने पकड़ के ल्याया कर दी। वा एक काम दुआन आली थी। माँ। अक हम म्हारे माँ बाप बन जाओ, म्हारे बुआ फूफा बन जाओ, कदे काकी ताई। एक बात बताऊं? इनकी बात सुनकर कोई फायदा कोन्या। सीधा फायदा है भाई। हाँ। जितने गुनाहगार वह है ना, उससे घणे गुनाहगार ये हैं। हाँ। और तो हमने क्या कर दिया? मारती कोनी देगी 1 रुपया भी वह। हमें कौन जान दे? जब तू लगातार उनकी गेला काम करे है ना, तो इसने बेरा पाओगा ही वो कित गए है, कित नहीं। ना जी, वा तो न्यू और कह के गई, पुलिस को फोन कर। यो घर किराए का हमारा। पुलिस को फोन कर। बेटा, फोन क्यों करे सै? म्हारी के गलती सै? नहीं, थारी गलती या है। रुपये लियो, जब थारे घर आई, जब थारे घर आई मैं। जनाब, हाँ। जब न्यू बता सको जी। हाँ। और वो ठहरे हैं, न्यू के मारे। ठहरे, मैं लेके आऊं। ये भी लेके आ जनाब, टेंशन ना लियो। बेटा। 30,000 नेक की खागी, 50,000 लहंगे के खागी। मारती है। अरे हमने किमे को लिया बेटा, मन्ने क्यों मारे सै? अर्जू, अर्जू, सारी जिंदगी की कमाई गई बेटी, मन्ने ना बेरा था, बहू इसी होया करे। अपन गलती कर दी और रिश्ता करके ना। और जब तू खुद रिश्ता करवा थी तो तने क्या था यार, देवर की पसंद की हाँ भरी, के जरूरी थी लव मैरिज करवानी? सब किमे दा दिया ना। मन्ने ना बेरा था बेटी, मन्ने नहीं सोची अक जमाना बदल रहा है और बालका की खुशी में अपनी खुशी हो है। मेरे के कुण से 60 बालक थे। हाँ तो के खुशी, बहू भी ठिकाने की होनी जरूरी होया करे ना माँ। इसे इसे बुआ फूफे फिर कितने बनते होंगे। अर तन्ने तो इतना तकाजा करे सारी टूम देण का, छण तो तन्ने जिंदगी में पहली बार बहू देखी है। गा नैणे की अर बेर ठिकाणे की अच्छी लाग्या करे। वो क्या करे ना, रिश्ता जोड़ो जाण के अर पाणी पियो छाण के, पर हमने तो कोई सा भी काम ना करया। अर मिल भी गए थे, देखभाल भी गए थे, जिब भी देख के धोखा खाया है। जिब तो कह्या करे अक सारे का बूझ ताज के जिब रिश्तेदारी करनी चाहिए। फूट गई किस्मत। ठीक सै, चाल इब, के बेरा किसका बिराणा ढूंढ आ जा कोई किराया मांगणिया, वो भी म्हारे चेप हो जाएगा। चाल इब, खड़ी हो ले। आपां तो चल पड़ांगे आरजू, पर कई इसे भी हैं जो न्यू फंस ज्या हैं। तो भाई, कोई भी रिश्ता करो, आजकल बालक कहवै हैं कि हम अपनी पसंद का रिश्ता करांगे, अर पसंद के ले भी आवे हैं, अर कई जगह देख्या भी होगा, फिर वो सब कहना उसके भाज भी जा हैं। बहुत कम इसी हो हैं जो घर बसावे हैं। तो देखभाल के, पूछताछ के, ये आदमी आड़े के सैं, ना सैं, कै दिन तै सैं, रहवै हैं कित, कुण से गाम के, सारी जानकारी तो कम तै कम काढ़नी चाहिए। माँ बाप एक बालक नै अपने घरां ल्यावै है, जिंदगी भर तै ल्यावै है, तो उसकी जांच पड़ताल होनी भी जरूरी है। हम के करां हां, प्यार प्यार के चक्कर में, अर क्या है, वो कबाड़ नै अपने घरां ल्यावां हां, अर फिर वो जब म्हारी गेला न्यू करके भाजै, फिर माथे में हाथ मार के रोवां हां। तो इसी इसी बातां तै बचियो। या एक सच्ची घटना है, घणे दिन पहले की कोन्या, इब की है। तो तम भी थोड़ा हा गौर करियो, आस पड़ोस में जै इसी घटना होती हो, हो रही हो, तो अगला नै पहला ए अलर्ट कर दो, अक हाँ, इसा भी हो सके है। तो भाई, ये हमारी एक स्टोरी थी, सत्य घटना पर कति आधारित थी, आंख्यां देखी बात है। तो भाई, इसी इसी जोबड़ा तै बच कर रहा करो। और मेरी पूरी टीम की तरफ तै, आरजू की तरफ तै, सब नै हाथ जोड़ के राम राम।